हाय हेलो जोहार नमस्कार, कैसा ना है? उम्मीद करते बढ़िया। मैं लगा रमन कर्मकार, तोरा देखा है मोर यूट्यूब चैनल आरका देव। आज हमने एरकम बात बताबो, तोरा वीडियो लास्ट तक देखबी, स्किप कर ले बुझ ना पाबो। आज हमने बात करबो जाने माने आदिवासी टॉप सिंगर सुस्मिता पन्ना, दुलाल मानकी, साजन नायक। तो एरकम की बात है साजन नायक और दुलाल मानकी सुस्मिता के बारे में आज बात करबो। एरकम की बात है तोरा ना जानी, तो आज हम पूरा बात करबो, तोरा वीडियो लास्ट तक देखबी, स्क्रिप्ट कर बुझे ना पाबे, स्क्रिप्ट करके देखले बुझे ना पाबे, वीडियो लास्ट तक देखबी। सुस्मिता पन्ना के बारे में बात करबे और दुलाल मानकी सर के बारे में बात करबो, साजन नायक के बारे में बात करबे। साजन नायक और दुलाल मानकी सुस्मिता पन्ना के रकम की बात है तोरा ना जाना কথা आज हम बताबो, वीडियो लास्ट तक देखबा। चल वीडियो स्टार्ट करो। रांची से सिलीगुड़ी। तो दुलाल मानकी सर के सबाই চিনে পাইলে আর একটা বাত তোরা না জানা কথা যে আমি বাত করবই, না জানা কথা আমি আজ বাতাবো, ভিডিও লাস্ট তক দেখবা। তো মোর ইউটিউব চ্যানেল যদি কেউ নতুন আছে, চ্যানেলটা প্লিজ সাবস্ক্রাইব করবি, সাবস্ক্রাইব করে বেল নোটিফিকেশন দাবাই দিবি, তাকি নতুন নতুন ভিডিও আপলোড করলে আপডেটটা পৌঁছে যাবে। সিঙ্গার দুলাল মানকিকে সবাই চিনে পাইলা, পদ্মশ্রী দুলাল মানকি কে বাত করছি, singer top singer লাগা আদিবাসী কে। তো ওয়ার ভিডিও কে কে ভাল লাগে, ওয়ার গানা কে কে শুনে কে ভাল লাগে কমেন্ট করবি, আর কার কোনটা ফেভারিট সিঙ্গার সাজন নায়ক না দুলাল মানকি কমেন্ট করবি। আর দুলাল মানকি স্যার আপনার বড় ফেমাস হলো, তো ওয়াকে মানে এক সময় এই সিঙ্গারটা খুব সাপোর্ট করলো। তো এই সিঙ্গারটা কি হলো মানে দুলাল মানকি স্যারকে গান সান লিখে দিতে রহে আগে, তো সাজন নায়ক গান লিখে দিতে রহে, দুলাল মানকি গান লিখে দিতে রহে। তারপর এরকম হালাত এরকম খারাপ রহে যে ভিডিও সিডিও বানাতে নাই পারলো, গান সান গাতে নাই পারলো। তো সাজন নায়ক আর দুলাল মানকি স্যার এতনাই ফেমাস হয়ে গেল, এতনাই ফেমাস হয়ে গেল, কিন্তু ইয়াকে ঘুরে নাই দেখলো। তো ইয়ার নাম লাগে সর্বদাস গোয়ালা। তো ই এখন আরও গান গাতে স্টার্ট করছে। তো দুলাল মানকি স্যার আর সাজন নায়ককে বলছি আমি যে ইয়াকে থোড়া সাপোর্ট কর, তোদেরকে এক সময় বহুত সাপোর্ট করলো, তোরা বহুত আগ বাড়ে চলে গেলি, ই বহুত পিছে থাকি গেল। তোরা সাপোর্ট করলে তোরা যেটা মুকামে আহি ওটা মুকামে পৌঁছতে আর বেশি দিন নাই লাগবে। তো আমার তোদেরকে তোদের তোরা ইয়াকে সাপোর্ট করবি বলে আমি আশা করছি। তো ইয়ার গানটা এর লাগে শুনিলে। हवा रे हवा चलेला, छोड़ा छोड़ी प्रेम पीत के हवा चलेला। हवा रे हवा चलेला, छोड़ा छोड़ी प्रेम पीत के हवा चलेला। नया जमाना कर नया फैशन, नया जमाना कर नया फैशन, तो के देख देख के रे मोके रेज लगेला, देख देख के रे मोके रेज लगेला। तो सर्वदास गोला बहुत रकम गान बनाइलो, तो कतना सिंगार के गान लिखे दिलो, किंतु ये इतना नीचे থাকে গেল যে এরকম হালাত এরকম আসে গেল, এই কোনো গান সান গাতে নাই পারলো, গান সান গাতে কেউ আর বন্ধই করে দিল। তখন আরও স্টার্ট দিছে আরও, তো তোরা সবাই সাপোর্ট করবি। তো ইয়ার একটা গান আমি থোড়া চলাই দিছি, দেখলে। তো ইয়ার একটা ইউটিউব চ্যানেল আছে সর্বদাস গোয়ালা অফিসিয়াল, তো সবাই সাপোর্ট করবে বলে আশা করছি। আর কার কোনটা ফেভারিট সিঙ্গার লাগে কমেন্ট করবি, সাজন নায়ক না দুলাল মানকি। সাজন নায়ক বহুত, সাজন নায়ক তো জানে মানে সিঙ্গার লাগে, ওর গানা বহুত শুনে ভাল লাগে, ওর গানা মানে আমি ছোটো সর হইতাম, ছোটো সে লেগে এখন থাকলে ওর গানা শুনি ভাল লাগে। তো আমার ফেভারিট সিঙ্গার হইল সাজন নায়ক। তো তোদের ফেভারিট সিঙ্গার কে লাগে কমেন্ট করে বাতাবি। আর মোর ইউটিউব চ্যানেল যদি কেউ নতুন আসে, চ্যানেলটা প্লিজ সাবস্ক্রাইব করে, সাবস্ক্রাইব করে বেল নোটিফিকেশন দাবাই দেবে, তাকি নতুন নতুন ভিডিও আপলোড করলে আপডেট পৌঁছে যাবে। আর সুস্মিতা পান্নাকে বাত করে, সুস্মিতা পান্না এরকম একটা সিঙ্গার রহে যে बुढ़ा से लेके बूढ़ी तक, छोकरा लेके एकदम छोकरी तक, छेना तक, छोटो से लेके डागर तक, एकदम सब लोरा सवाली बूढ़ा बूढ़ी सबके माने शादी घरे बा पार्टी में एकदम पूरा धूम मचा देते रहे। और गाना एरकम पूरा धूम मचाते रहे, और गाना सुन के बहुत मज़ा लगते रहे। का करबे किंतु बहुत जल्दी हमदेर के छड़े के अलबित। बहुत जल्दी हंदे के छाड़ के चले गलो। सुस्मिता पन्ना बहुत अच्छा सिंगर रहे, और गाना सुन के मजा लगते रहे। सुस्मिता पन्ना एकदम छोटों से लेके एकदम बड़ा, एकदम छोकरा छोकरी बूढ़ा बूढ़ी सबाई के एकदम बर्थडे पार्टी हो, शादी घरे हो, पूरा धूम मचा देते रहे। जाके नाश्ते मन नहीं करते रहे, वाके भी नचवा देते रहे और गाना में बहुत भल लगते रहे। तो तोरा सपोर्ट करबी मोर यूट्यूब चैनल केउ नतून आछे जदि प्लीज सब्सक्राइब करबी। और साजन नायक दा तोदेर फेवरेट सिंगर लगे ना दुलाल मान की तोदेर फेवरेट सिंगर लगे कमेंट करे बताबी। हमार तो फेवरेट सिंगर हो गेलो साजन नायक, नीचे कमेंट करबी। तो एरकम भिडियो पाते थाकबी, तोरा ना जाना कथा गम पाबी। खाली एक टाइम बात बोलबो दुलाल मान की और साजन नायक के जे सर्वदास गोवाला के थोड़ा सपोर्ट कर दे। तोदेरके एक समय सपोर्ट करलो, किंतु वो एरकम हालात खराब हो जाए खातिर गान सान गाते लाके बार बंद कर दे रहे ना, तो तोदेर रकम तोदेर लेवल में वो पहुँचित की करबी। और हालत बहुत खराब रहे कारण गान सान गाते बंद कर दे रहे, किंतु एखन आरो स्टार्टिंग करलो आरो गान सान गाते। तोर गानटा तो तोरके देखाई दिले, यार यूट्यूब चैनल है थोड़ा सपोर्ट करबी। तो एरकम भिडियो अपडेट पाते थाकबी, मोर चैनलटा खाली सब्सक्राइब कर रखले है और नीचे कमेंट करबी भिडियोटा कैसा लगलो और तोदेर फेवरेट सिंगर क्या लगे कमेंट कर बताबी। बाय बाय, नेक्स्ट वीडियो मिलबो।